अंतर्राष्ट्रीय महिला दिवस म माता, बहिनी अउ बेटी मन ला मुखिया भूपेश बघेल दिस बधाई। कहिस, गढ़बो नवा छत्तीसगढ़ के परिकल्पना ला साकार करइया नारी शक्ति के सब्बो रूप ला अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के हार्दिक शुभकामना। विधानसभा बजट सत्र के दूसरा दिन अनियमित कर्मचारी मन ला नियमित करे जाए अउ बेरोजगारी के मुद्दा म सदन होइस गरम। नेता प्रतिपक्ष के सवाल म सीएम के जवाब के बाद विपक्ष के विधायक मन जताइस नाराजगी। विधानसभा म गूंजिस पत्रकार सुरक्षा कानून के मुद्दा। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल कहिस, पत्रकार मन संग होवत हे मारपीट, पत्रकार मन ऊपर आ गए हे अघोषित आपातकाल। विधानसभा के बजट सत्र पूरा होए के बाद मुखिया भूपेश बघेल करही प्रदेश के दौरा। जम्मो 90 विधानसभा म पहुंच आम लोगन से शासन के योजना मन के लिही जानकारी। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग द्वारा पीएससी 2021 प्रारंभिक परीक्षा के परिणाम करे गइस घोषित। 771 पद चयन के मुख्य परीक्षा बर 2548 अभ्यर्थी मन के होइस चयन। बिलासपुर के तालापारा क्षेत्र म होए नाबालिग के हत्या मामला म सर्व हिंदू समाज के लोगन सिविल लाइन थाना के करिस घेराव। आरोपी मन ल राजनीतिक संरक्षण देहे के कहे गइस बात। संवेदनशील क्षेत्र म पेट्रोलिंग बढ़ाए के उठिस मांग। बीजापुर म 4 दिन पहिली स्कूल भीतर होए शिक्षक के हत्या मामला म आरोपी होइस गिरफ्तार। छिंदरस पिए जाए के नाव म मृतक अउ आरोपी के बीच होए रहिस विवाद। हत्या म प्रयुक्त हथियार घलो होइस जब्त। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के तहत बेमेतरा नवागढ़ म सामूहिक विवाह के करे गइस कार्यक्रम। नानघाट परियोजना के 15 अउ नवागढ़ परियोजना के 20 जोड़ी सामूहिक विवाह करके दाम्पत्य जीवन म करिस प्रवेश। अउ निलंबित एडीजी जीपी सिंह के खिलाफ एसीबी करिस चालान पेश। रिपोर्ट म जीपी सिंह के परिवार म पत्नी, मां अउ पिता ल घलो आरोपी बनाए जाए के हे खबर। चार्जशीट पेश होए के बाद अब मामला म आगू बाढ़ही सुनवाई। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल,